के नी उठे रहन। कुकरा ह कही, "कत्ते करा हस राम?" कही नी, भगत कुकरा उसने कथे भई, "कत्ते करा हस राम?" कही त कुकरी कथे, "कोट, कोट, कोट, कोट।" कोठ ले राम ह निकली तेल नी जानत हस, खंभा ले, अउ पूछत रथा, अइसे कही। वो भगत कुकरा हे। अब एक ठन ह दोकहा कुकरा होथे, बेरा ल कुबेरा बाजथे वो। वो कइसे कही, "कक्का बड़ा ल खांव," कथे, ओला कका बड़ा मन खा देथे, मुरकेट डोकहा ला। ये दुनिया ल बिगाड़त हे, हे कहे। किसे? त भगत कुकरा, ओला कतको जुआन ढांक दे, अपन पहाट के 4 बजे बास दिही वो कुकरा। कइसे? अब मइनसे ला रोज हमन घड़ी देखत हन, अइसे घड़ी के बजे हे कबे बताय, वो बताही तहू फरक हे, नहीं 10 बजे या, अरे के बजे हे तेला नहीं बतास, नहीं 10 बजे या हे कथे, फिक्स थोरे होथे। अउ कुकरा 4 बजे पहाट के बासी, मतलब वो समय में बास दिही, ते कई दिन ले ओला धान दे रहा। अउ मइनसे ला ते एक दिन अंधियारी खोली में धान दे, ओकर बबा नहीं जाने। वो दिन हे धुन रात हे तेला भुला जाही। त दिमाग वो कुकरी में हे नी, हैं? कुकरा बन जा आधा रात के, त 12 बजे रात के जाके चंद्रमा बास दिस गा, हे नी? अउ जइसे बासिस तब गौतम उठ गे, पहाट हो गे, हे नी? ब्रह्म मुहूर्त हो गे कहिके धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस अउ गंगा में स्नान करे ल चले लग गे। तब गंगा जात हे गौतम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा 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 मैया ला प्रणाम। 12 बजे अर्धरात्रि के चल दिस गा गंगा में प्रणाम करके नहाना। कभी भी गंगा में नहात होते, चाहे कुआं में नहा, बोरिंग में, टंकी में, हे नी, चाहे नल के पानी में नहा, गंगा तो हे का, हे गंगा मैया कहि पांव पर अउ नहा, अउ बिना पांव परे जझरंग ले तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। ए दाई, ए ददा कहत रह, मरत रहत। पांव नी परबे, सजा नी भोगबे। कइसे? अउ माता मन अब्बड़ जुआन ले नहात हो, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन। हव, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अउ ये मन आधा घंटा के 2 घंटा लगे, एड़ी रगड़थे, सी, सी कहे। वो पचरी के छबना उखड़ जाही। ओकर बबा नी, हाँ? ते तालाब मन में देख ना, जतका पचरी खराब होही, इंकरेच मन के। हाँ, वो एड़ी भर म सकबे, ओकर बबा ल बाँचही वो। कइसे वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जे। हाँ, त तो लइका मन नी नहाय। आन रे, नहवाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, वो गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे धरही हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। हाँ, पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, टंकी में, हे नी? अब तो घरो घर नहानी खोली बन गे। हाँ, कपाट बीड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ल। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथे माता मन, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? तुमन ल पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त बाहरी में चटक जाही। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, अरे टाइल्स लगा हे त पोछा लगाबे, लिपे के बरोबर। अब लिपथो त भजन करत करत लिपे करो, सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआन मंजन बोजे हे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गे, अब गोठियाही ते लार बोहा जाही ददा। त बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ उही जूठा पोतनी म अंगना द्वार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गौ माता गोबर से लेपन करो अंगना द्वार। तब सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीना गैया के गोबर मंगाई। सबो ल बजाना हे, जे नी बजही देवता चघही। मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घुमात हन। हाँ, आ तो ठाकुर देवता गे रहेन हमन। आबे गा, नी बजही तेकर ऊपर चघबे कहे। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। अउ नी बजही नी त ठकुराई नहीं, ये मन नी बजही ठाकुर हे। अब घोड़ा कूदहू तेल हमन का जान। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। तब माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। हाँ, वही डहर के मन नी भजत। तुमन नी जानत हे, कहीं झन कहू, भले नाम नी जानहूँ, लुगरा कलर ला जानहूँ। भोरहा मत रहू, मैं लुगरा कलर ला गोठियाहूँ फेर एदा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। ददा मन झलो के मन हिचकही नहीं, हमीच मन भजबो, वहू मन तो आहे कहे। सब ला भजना हे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। अइसे ई चीज करनी। कहीं फूली नथली लेग जाही कोन हो वो? अरे भगवान बर तो हाथ ला टांग। मांगे लागथे दाई ददा। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे लागही भगवान के दरबार में, याचना करना पड़थे। जीव याचना च नी करही, तब दया कइसे करही भगवान? सब ला ताली बजाना हे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसो अंगुरिया के अरजी करत हे, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गौतम गंगा में स्नान करे ल पहुंचे हे अर्धरात्रि के 12 बजे, अउ जइसे प्रणाम करत रहय, गंगा प्रगट हो गे। गंगा कहे लगे, गौतम, अरे मोर अभी शयन के समय हे बेटा, तोर सन में छल हो हे, अर्धरात्रि के स्नान करे बर आए हस। तब तो गंगा ल प्रणाम करके दौड़े लग गे वापस गा गौतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कुकरा पासे रहा, गौतम चल दी। अब एती इंद्र हा गौतम के रूप धारण करके अहिल्या कक्ष में पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पति के सेवा करत हे, ओतकी जुवार खड़ऊ बाजिस गा खड़ा खड़ा। त चोरी करे ल जा रथे ना, तेकर मन में डर रथे। ए कुकरा बने हे, चंद्रमा ते सुंदर इस खड़ऊ ले, भगवान, ये वापस आत हे, अब एके खड़ऊ दिही प्राण निकल जाय। ये कुकरा भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ खड़ऊ के आवाज पइस नहीं, तब तो निकले लग गे कोन हा? ए गौतम बने इंद्र रहते। अउ दौड़िस तब अहिल्या झलोक पीछे निकले लगे। हाँ, प्राणनाथ, मैं आपके चरण सेवा करत हों, अउ कइसे, हाँ, आप निकलत हो कहिके, तो ओती ल गौतम आत रहा, एती ल नकली गौतम जात। बीच में भेंट हो गे, अहिल्या कथे, "आई, ये दू-दू ठन कइसे पति हो गे दाई?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असली गौतम ओती ल आथे, नकली वाला एती ल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कथा म झलोक डबल रोल हो हे वो। ओकरे सेती अमिताभ बच्चन के डॉन फिल्म बने, ओकर बबल बनाती, सब वेद पुराण पढ़थे वहू मा। हाँ? कइसे? गौतम डबल रोल हो गे नी, इंद्र गौतम बन गे, अउ ओती ल वो, हे नी, नल दमयंती कथा में पांच झन नल बनी, पांच झन, पांच झन नल, एको कनी पंचर रोल हो गे वो, हे नी? हमन तो डबल रोल ला देखे ल नी सकन, वो पांच-पांच झन नल, अउ कतेल जयमाला पहिरे रही दमयंती तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा म सब वर्णन हे, वो फिल्म बनाथे तहू मन डायरेक्टर प्रोड्यूसर मन सब, हे नी? हाँ, कथा सुनथे, ओकरे हिसाब से सब फिल्म ल दर्शाथे, तब सरकार हा ओमे साइन करही। दुनिया में इसने प्रसारण नहीं कर सकत ते। कोई सबूत रहिता तो। डॉन फिल्म में पूछे गिस, "कइसे डबल रोल बनाए हो?" कथे, "वाह, है नी, गौतम के डबल रोल होइस नी, वइसे डांड़ बनाए हन हम लोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बन गे फिल्म, ये दे, त सबूत चाहिए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र भागे लग गे, गौतम ओती लई त अहिल्या घबरा गे, हे भगवान, ये कोन हे अउ ये कोन हे आत हे ते? ओतका में क्रोध हो गे, अरे दुष्ट, है नी, मोर गैरहाजिरी में ते मोर रूप धारण करके प्रवेश करेस, कोन आ? कमंडल ले जल निकालिस अउ छीत दिस गा, अउ छीतिस त ओकर माया विद्या समाप्त हो गे, इंद्र अपन रूप में आ गे। अहिल्या, हाँ, शरमा गे, हे भगवान, एला पति कहिके मैं एकर चरण सेवा करत रहेंव, ये तो मोर से पाप हो गे, मोर सतीत्व खंडित हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध में आके पशु जैसे वृत्ति करे, जा मेरा श्राप है, है नी? हाँ, जीवन में कभी संतुष्ट नहीं रहते। हाँ, मेरा श्राप है, नपुंसक हो जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ल उसने श्राप मिलिस। हाँ, अब अहिल्या ल कथे, ये पाप में सहभागी बने हस ते, तब, है नी, जड़ हो जा, पत्थर हो जा, मेरा श्राप है। पानी छीत दिस गा, 7 साल के कन्या शयन कर रहा है गा अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध बढ़े गौतम के, वो तो लीला है भगवान के, एला पथरा बना दिस, अउ 7 साल के लइका काकर सन रही? नारी पथरा बन गे, वहू ल कहे लग गे, घर में कोन आथे, कोन जाथे, तोला ज्ञान नहीं है कइसे? अइसे कहिके वहू ल श्राप दिस, जा तेरे गर्भ से, है नी? हाँ, पुत्र पैदा लेगा कुंवारीपना में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंवारी रबे अउ गर्भवती हो जाबे, जा मेरा श्राप। अइसे कहि दिस गा कन्या ला। हाँ, अउ गौतम निकल गे वो आश्रम से। उही दिन वो पथरा बन गे, है नी, भगवान नारायण क्रोध हो गे। इंद्र बना देन तोला राजा बनान, ते मनमर्जी करबे जी। कइसे? साधु संत के घर में जाके डाका डाल दे, जा मेरा श्राप है, पशु बन जा, है नी, बेंदरा बन जा, बेंदरा। अइसे कहिस, उही बाली बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के नियत खराब हो गे, पर नारी ऊपर नियत खराब करथे, वो पशु बनथे, पशु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामायण में जतका पात्र हे ते काय, सब देवता हे, अउ गलती करे तेकर प्रायश्चित करे बर जाव। राम के लीला म सहभागी बनो, त तुंहर पाप ह कटही। राम लीला म सहयोगी बन जाव। ये जतका बेंदरा भलवा हे ते काय, देवता तो हे। जामवंत कथस, वो तो ब्रह्मा हे। कइसे? वो सृजनकर्ता हे, अपने नारी बनाइस, अपने सृजन करिस, अपने मोहागे। भगवान कथे ते पिता अस, अउ तिही सृजन करबे, अउ तिही नारी ऊपर मुग्ध होगे, जा मेरा श्राप हे, भलवा बनबे, भाकू खाबे, जा जंगल में किहिस ओला। जामवंत वो तो ब्रह्मा हे, है नी, इंद्र, हाँ, बाली बन गे। सूर्य, ये सूर्य देवता दुनिया ल अंजोर देथे। कइसे? परशुराम के माता रेणुका ऊपर मोहित हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जमदग्नि के पत्नी, परशुराम के ओकर दई, ओकर मम्मी वो सुकुरदुम हो जाथा, है नी? परशुराम के ओकर, है नी, माता रेणुका, वो अति सुंदरी रहिसे। अउ स्नान करत रहय सूर्य देवता, उइस गा, अउ उइस हे त सूर्य देवता ओकर सुंदरता ल देख के उहीच कर खड़े। त 12 बज जतिस ततका जुवार ले उहीच कर हावे। भगवान कथे, ते दुनिया म अंजोर दे बर निकलत हस का? अउ तिही अंधियार में झपा गे, जा तहू बेंदरा बन जा कि। उही सुग्रीव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी, कइसे? शंकर जी वाला बतात हंव अभी। विषमोहनी मुक्त होगे पार्वती के रहत ले, अउ छोटकी राखहूं कि तहू बेंदरा बन चल। बाल ब्रह्मचारी रबे अउ काम ल जीत डारे, आज मोर सुंदरता म ते मुग्ध होगे, त तहू बाल ब्रह्मचारी रबे, जा। ए दे, ये जतका पात्र हे रामायण में ना, सब देवता हे, अउ गलती ल सुधारे बर राम कथा म सहमति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मन श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मन श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। भजो रे मना श्री राम गीता। भजो रे मन श्री राम गीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जय। भगवान के चरण कमल में सुरेश मोबाइल, हाँ, मड़वा रानी, हाँ, से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे, माता जी ओकर इच्छा पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हिमांशी श्रीवास 100 रुपया, नव्या श्रीवास 100 रुपया। हाँ। काय? कुदमुरा हे गा? हुरमुदा हे। हाँ, खुदमुरा। इहाँ से द्रव्य दान अर्पण करे हे, 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी श्राप मिल गे, माता पथरा बन गे ना, तब अंजनी वहां निकले लग गे, महतारीच नहीं हे, अउ पिता श्राप दे दिस, अउ आश्रम ल छोड़ के निकल गे। अब मैं कहाँ जांव? अब कोनो राजकुमार ल मैं देखूंच नहीं, त गर्भवती कइसे होहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अतका गला भर गड्ढा कोड़ लिस ओ, अउ गला भर गड्ढा कोड़ के पाटे हे, मुड़ी भर दिखत हे, अउ भगवान नारायण के आराधना करे लग गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। सुंदर कन्या बाढ़े लग गे, सज्ञान हो गे, तब ओला तो गौतम कहे हे, कुंवारी में गर्भवती हो जाबे कहे, हे नी? ओकरे गर्भ से जन्म लेना हे शंकर जी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारद जी हा शरीर के शक्ति ल बांध के ठोड़हा म राखे रहे ददा। अब एला गर्भवती करना हे, कइसे? हे नी, लीला, भगवान के लीला देखो। शादी होए नहीं हे, कुंवारी कन्या तपस्या करत हे, अउ एकर गर्भ म डालना हे शक्ति ला, तब शिव जी के पदार्पण होही, तब काकर माध्यम से? तब पवन देवता ला आराधना करे लग गे, हे नी? पवन देवता, पवन देव जी, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अंजनी माता तपस्या में लीन हे, पवन देवता ल कहे लगे शिव जी के शक्ति। अब ये शक्ति ला अंजनी के गर्भ में प्रवास करना हे, तो तपस्या में, तब कइसे? त कर्ण के माध्यम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पवन देवता हाथ में शक्ति ल पकड़े हे शिव जी के, अउ हवा जात हे अउ फूके लग गे ओकर कान में। शक्ति कर्ण के माध्यम से गर्भधान होगे सज्ञान कन्या, अउ गर्भवती होगे त रूप बदले लग गे ओके। गर्भवती रथे ते माता मन के चेहरा चमकथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे अंजनी महतारी। अउ गर्भवती होथे त रूप चमकथे। अउ उही जंगल में केसरी नाम के बानर निवास करे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई जंगल के बात हे। अउ वो बांदरी योनि ना बिरज नाम के बानर के, हे नी? बिरज नाम के बानर के ओकर बेटी हे, त योग तपस्या करत हे, तब उहाँ माया विद्या के प्रयोग नइ कर सकत हे, अपन असल रूप में रहे। हे नी, त बानर घर में जनम ले, बिरज नाम के बानर, त बानरी योनि में, हाँ, मुख दिखत हे, उसने तपस्या में लीन हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। योग तपस्या करबे तेमे तोर माया ह प्रबल नइ होय, तोर माया में रबे तब कहाँ के मन लगही, अउ मन नइ लगही त भजन कइसे होही? ए प्रभाव हे। हाँ, भले इसने निस्सन रह तब तोर माया विद्या काम करही। अउ हाँ, भगवान के आराधना करना हे ते समय में माया के रूप बना के आराधना करहूँ कबे त नइ कर सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बानरी योनि, हाँ, बानरी के रूप में वो तपस्या में रहय, तेला बानर केसनी देख डारिस। अउ देखिस त अति सुंदरी हे बानरी, अउ तपस्या में लीन करत हे पशु होके, ये बड़ा ज्ञानी हे। अउ अइसन कन्या मोर विवाह हो जाय मोर साथ में, त मोर जीवन बन जाय कहिके, जे दिन ले वो तपस्या करे हे नी, ते दिन ले वो रुख में चघे, अउ घाम ह जाय त वो डारा कोधा करे वो। ये ओकर उच काम। केसरी, वो तपस्या में लीन अतका पटाय हे, अउ घाम परे तब डारा ल अइसे झुकाय, छइहां दे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, गर्भ बढ़े लग गे, अउ गर्भ बढ़ही, पेट बाढ़ही, त वो गड्ढा खनाय रहय ते टाइट होय लग गे। अपन पुरतन कोड़े रहिस, अउ गर्भ बढ़ही तब पेट ह बाढ़ही त टाइट नइ होही वो, गड्ढा कोड़े हे ते ह। तपस्या टूट गे, अउ उहाँ निकलिस ते गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे निकलिस हे केसरी बानर, वो वृक्ष ल उतरे लग गे, कहे लग गे, कुमारी, जब ले ते तपस्या करत हस, तब ले रोज मैं आके आपके निरीक्षण करत हँव। कहे लगे, महाराज, आप कोन हो? कथे, हे नी, मैं जंगल के राजकुमार, मोर नाम केसरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं आपसे विवाह करना चाहत हँव, किहिस नहीं। तब तो कहे लग गे, पिता श्राप दे रहय, कुंवारी में गर्भवती हो जाबे। देखिस पेट ला ते पोट पीट ले गा। हे भगवान, हे नी, लोक लाज से बचना हे। अउ पति अउ स्वयं इही हाथ बटात हे। तब कहे लगे, महाराज, मोर तो कोई नहीं हे, माता रहिस ते पथरा बन गे, पिता रहिस ते श्राप दे के, हे नी, आश्रम ला छोड़ के निकल गे। अब कइसे करँव भगवान, जो अब बनही तिही में जीवन यापन करना हे। कहे लग गे, जेकर कोई नहीं रहय तेकर भगवान रथे, चल मोर राज में। ओकरे राज में लेगिस अउ दाम्पत्य सूत्र जोड़े बर उहेंचे तैयारी करे लग गे। कोन हा? केसरी अउ अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "काकर या?" अब केसरी के, "अई तब छोकरी कहाँ के?" "नाने हे, जंगल लेते हैं।" चल, तोला गुड़ से मतलब, हमला का मतलब हे? ऐलान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर। हमर गाँव जाथे, दू चक्की गुड़ लागथे। वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, त एक दोना नइ हो जाय। लइका देखे रहिथे, दे न दई गुड़ कथे, चुपे रह दो कहा बिना चाहा बनाबोन कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे। हमर गाँव डहर, अब इहाँ त गुरेच नइ खाएन, थोरे जानत। दिन तिथि धर दिन।